21 गो बहन बेटी के विवाह आज हम सब लोग के बीच संपन्न भइल और ये बहुत बड़ बात बाटे। तो एक बार हम आप सबसे आग्रह करम भैया चाचा माता बहन सब लोग से कि एक बार जोरदार ताली कल्लू भैया ओम जी यादव चाचा जी खातिर, कहीं कि इतना बड़ कार्य हमनी के बक्सर जिला के धरती पे भइल बाटे तो हमनी खातिर भी बहुत बड़ा बात बाटे और पूरा बक्सर जिला खातिर भी बहुत बड़ा बात बाटे। साथ ही साथ अबे बाबा जगदम्बा बाबा की पूरा टीम काफी बढ़िया एंकर जिनका आशीर्वाद मिलत रहेला, जिद्दी चाचा हम सबके बीच, आजाद चाचा, साथ ही साथ विकास पांडे चाचा। एक से बढ़ एक चीज मैं बता देना चाहता हूँ, ब्राह्मण देवता फालतू मत बोलिए। मैं चाचा कैसे लग रहा हूँ, भैया कह सकते हैं। बियाह को तो बका मर दे हम तू जैसन रहुआ बोल। बेटा तू चाचा बोल, हमको तो कितने लोग पापा बोलते हैं। और सम्मानित मंच के प्रणाम बा अभय बाबा जगदम्बा बाबा की पूरा टीम आप सबके बीच, आप सबके प्रणाम बा। बक्सर जिला के हम भी रहे वाला हैं और आज बक्सर जिला के कल्लू भैया भी तय आप सबके आशीर्वाद बाटे। भोजपुरी में 50 से ऊपर फिल्म कहीं, सैकड़ों एल्बम कहीं, सैकड़ों स्टेज शो कहीं, लेकिन गायकी के क्षेत्र में आवे खातिर दिल से आभार हम कल्लू भैया के कहीं कि अगर वो ना कहते कि बबू अगर हीरो बने के बाद तो गायकी भी शुरू करत तो शायद आर्यन बाबू के आज इतना लोग जाने वाला ना हो, ना ही हम गायते कब। तो दिल से आभार कल्लू भैया के। और आई ज्यादा देर ना करते हुए कार्यक्रम के शुरू कर जाओ। माइक एक प्यारा सा भजन आप सबके बीच, माइक के लेवल भैया तनी बढ़ा दें।